तो जय जोहार संगवारी हो, आज जम्मो झन के स्वागत हे हमर नवा ब्लॉग में। और हमन जावत हन आज कहाँ, नहीं बतान, लेकिन ये बता दिस, हमन जात हन पाड़ादहा। पाड़ादहा जाए बर निकल गए हन हमन ह, मैं और पूनम और हमर बरतिहा कका ह चल दे हे। धीरे धीरे फोन लगात हे हमन ला। तो आप जम्मो झन बिल्कुल वीडियो में बने रहू। पाड़ादहा जाए बर निकल गए हन और ये देख सकत हो, ये हरे खैरागढ़ अंचल और खैरागढ़ अंचल के आप नजारा देख सकत हो, एकदम भर्री भर्री, भर्री मन में बोआ गे हे, रहेर हरे ते सोयाबीन हरे, पता नहीं का हरे, सोयाबीन, सोयाबीन हरे कथे। ये ह दादा खैरागढ़ कोती आत रथे। त तोर डेढ़ सात इधर रथे का? नहीं। अच्छा, एकर तो बिहाव नहीं होय संगवारी हो, सॉरी, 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 सॉरी। डेढ़ सात के भर रहे हो। त हमर उगेश कका के डेढ़ सात गाँव हे, उही तरफ, जात हन ते करा। त ए डहान ह बड़ सुघर नजारा आप जम्मो झन देखत हो। और अभी अभी हमन ह निकले हन, त घाम घलो बढ़िया हे, लेकिन जस्ट घर से निकले हन, त बम पानी गिरिस हे, एक कनिक डर पऊ। त हमर सीट हो गिरिस कच्चा, तेकर सेती हमन कच्चा कच्चा में बैठे रहे हन। और गाड़ी में भले चोरा चोरा के आत हे, जात हे संगवारी हो, पाड़ादहा जवैया मन ह। और अभी अभी बीच में हमन दया कका ल घलो हमर आए रहे हन, जे ह डोंगर सिंह कका सर आवे दोनों झन। त ओला जानते हो तुमन, दया कका ल ओ दिन शॉर्ट वीडियो में दिखाए रहे हन, और शॉर्ट वीडियो बिल्कुल देखना है। और भयंकर साय साय गाड़ी कुदाता हुआ एक ओती नौजवान संगवारी मन ह, ऊपर मन से निवेदन है, धीरे लगा चलाए। का कहते हैं? दुर्घटना से देर भली। तो निवेदन है, धीरे लगा चलाएं, जिंदगी बचाएं। हाँ, धीरे लगा चलाएं और जिंदगी बचाएं, निवेदन है। तो चलथन, आगू बढ़थन, वीडियो में बने रहा। ये देखो संगवारी हो, बहू मन हाथ चुरा के आत हे, कोन गाँव जात हे। ये हमन ह अभी अभी निकलत हन, ए कोन गाँव हरे का? ए धारा। धारा। धारा से जात हन, एदे निकल गे हन। और बीच में कहाँ गाड़ी मन आत हे, मोंजरू गाड़ी मन ह एदे, देख सकत हो। एला लइका बोलथे में हमन ह एकदम हे, बन्हा बोलथे, कभू नंगरा गाड़ी। इसने कथन भाई। और चलत हन संगरा। हाव, हाव। अब एदे बिल्कुल निकलत हन, तो हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, गाड़ी में जात हन, एकदम मस्त लगत हे। और मैं ह खेत गे रहे हूँ, खेत ले ऐसे नहा खोर के आया हूँ, त एकदम मजा आ गे हमन ला। और हम रवई। और पूनम के संगवारी टूरा मन मिल गए हे, पाड़ादहा जात हन। जेमन हम अंदर एकदम बक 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 एक चिल्लात हे हमन ला। त वहू मन ला देखा, देखा दे पूनम, वहू मन ला देखा दे। अरे। तुमन कहाँ जात हो जी? सामने। सामने, एमन सामने जात संगवारी हो, अउ हमन सामने जात हन। अउ एक कने से टेनल ऐसे कर, अउ हमन मस्त दिखबो बम। त संगवारी हो, एक कनी कांच ला, कैमरा का ला पोंसे लगी, देखा धुमलहा धुमलहा आथे, त पोंसत हन। त संगवारी हो, अभी अभी हमन आहन पाड़ादहा, पाड़ादहा के भुइयां पहुंच गए हन। अब पहुंचे के बाद हमन ह जावत हन मंदिर कोती, अउ मंदिर कोती जात जात पूनम ह थोड़ा से कन टेंशन में दिखत हे। टेंशन में दिखे के कारण ये हे कि ओकर गाड़ी के, ओकर बैटरी ह खराब हो गए हे। त अभी अभी मिस्त्री के फोन आए रहिस हे, त मैं कहूँ कोई बात नहीं होथे। अउ ए डहा बैकग्राउंड में चलत हे गाना, अउ गाना के सेती मोला दिमाग खराब हो जाथे होए बर, लेकिन कोई बात नहीं। जय सिया राम, जय जगन्नाथ। अउ सब झन तरवा में जय जगन्नाथ वाले हे, बांध के रखे हे, त महू हा एकर सन बांधबो, है ना। अउ भौजी आइसक्रीम खात हे दे। अउ संगवारी हो, इहाँ पार्किंग में हमन गाड़ी रखेन त हमन ला 20 रुपया लीस हे। 20 रुपया। अउ मात्र 20 रुपया। त हमन हा बरतिहा अंकल ला खोजत हन, तो कते कर हे समझ नहीं है, समझ नहीं आत हे। समीर अंकल ह, ओला खोजत खोजत जात हन, त देखथन मिलथे त नहीं मिलथे ला। अउ दया कका ला तो हमर आए रहेन, एदे करके बटन ला लगा लेते हैं कथों। अब ठीक लगिस। अउ संगवारी हो, हमन ह कनकट्टा म आ गए हन अभी, त एकदम मजा आथे। आथे तो? हाँ। ज़्यादा डट्टा नहीं है, कतनी के, लेकिन मजा आथे। अउ मोर पाछू तो मतलब बहुत गौले ना कोई मंजिल है, ना कोई साथी है। नहीं भाई, सब साथी है, सब साथी है। ये तो है जी। छवि, अरे छवि, छवि, हाँ। एक छवि है। बीट ब्रेक डीजे छोली वाले छवि। हाँ। वो पूरा ह दिन भर डीजे बजात रहिथे। अबे कहाँ कहाँ घूमथस बे? बस ये दे। ये दे। संगवारी। नहीं भाई, जियो के रेट बाढ़ गे भाई। तुमन सिम के बारे में मत पूछे करो भाई, जहाँ भी मिलथे संगवारी सिम के बारे में बोलिस वो? नहीं। मैं ध्यान नहीं दे। रेट ला कइसे बढ़ा दे भाई? अरे हाँ। त जन मनो ते अंबानी हे, तइसे। अउ कराओ ना अंबानी टूरा के शादी। संगवारी हो, भयंकर भीड़ भाड़ चलत हे, आप देख सकत हो, मतलब मंदिर के मुहाटी में यहाँ ते खतरा टाइप के भीड़, अउ ए डहान एकरो करा नंगत भीड़ हे, अउ दाई हे घलोक नंगत भीड़ हे। अउ आप देख सकत हो, वहाँ दे अंदर जाए के हिम्मत नहीं होत संगवारी हो, भीड़ ला देख के। हते दादा रे, अपन अपन ले पेली के पेला होता हुआ, अउ अपन अपन ले दाई महतारी मन, अउ एदे बम वाले हेलमेट वाले भैया, एकर हेलमेट एकदम मस्त हे ओदे। हाँ। ओहो, त तरी कोती जाबो का हे? जाबो? त ले देख, हिम्मत मिम्मत करके हमन जाए के कोशिश करत हन संगवारी हो। अउ बरदिहा कल जब तक आ जाही, त हमन ला मजा ही। तो भाई हो, यहाँ एकदम भीड़ हवे। कतिक भीड़ हे भाई? बहुत भीड़ हे भाई, बहुत भीड़ हे। संगवारी हो, आप देख सकते हो, लइका को आगे कहाथे। चल जाबो त। क्या ब्रो? फिर एक और संगवारी मिल गे, संगवारी हे। एक से एक ब्रो मिलथे पगला तोला। अरे एक से एक। हाँ, हाँ। भयंकर। माय गॉड, दर्शन तो नहीं हो सके। जय हो शंकर भगवान। बोल शंकर भगवान की जय। ओ my God, अब मंदिर के भीड़ देख सकथस तेहा, इतना भीड़ हे, ये दे। फिलहाल तो हमन परिक्रमा लगा लेथन संगवारी हो, भीड़ के मारे तो हमन खुदे लस खा गे हन। तो जय भगवान। जाबो दर्शन करे अंदर। ले आप ब्रेक कर दी, सब में काटो। संगवारी हो, भयंकर टाइप के भीड़ अउ लस खवा देने वाले उमस के साथ हमन ह अभी हवन जगन्नाथ मंदिर, ठाकुर भगवान मंदिर, ग्राम पाड़ादहा के पावन भुइयां में, अउ परिक्रमा के धुरी में किंजरत हन एदे, अउ इहाँ नरियर फोड़ई अलकरहा चलत हे, नरियर फोड़इया मन फोड़त हे अउ हूम जग देवइया मन देवत हे। जस्ट मंदिर के पाछू हरे, मस्त जोरदार लगत हे। अउ ये देखो, ये तो वीडियो बने चलत हे। मजा आत हे देखे में घलो। तो संगवारी हो, इकर नरियर वरियर ल फोड़त हे अउ पूजा पाठ ल घलो करत हे दे। काबर सामने मंदिर ह भयंकर भीड़ हवे हे अउ ये स्थल ह मंदिर के जस्ट पीछे साइड मंदिर हरे अउ इकरा बढ़िया से पूजा पाठ करके दे सब अपन अपन मनौती पूरा करत हे अउ नरियर फाटा फोड़त हे, अगरबत्ती लगात हे दे। अउ देख सकत हो दाई महतारी मन घलो बढ़िया से भिड़े हे दे, ओदे खुरहुरी उरहुरी निकलत हे अउ नरियर फोड़े बर ए दे बाबा भिड़े हे दे। अउ ले देख नान के जगह संगवारी हो, तेकर ले वीडियो बनात हूँ मैं, काबर कि भीड़ बड़ ज्यादा हे। अउ ए हरे जस्ट परिक्रमा पथ, ये दे, यहाँ से पूरा घूम के ऐसे जाना है। अउ ये मंदिर के अंदर साइड जाए के इंटर होए के जगह ये देख सकते हैं। वो पार बजत हे डीजे, तो डीजे में तो आवाज़ नहीं आने वाला, तो आवाज़ ला मैं बाद में गोठियाहूँ। और अभी तो फिलहाल पूनम भाई के संग एकदम उदास टाइप के लगे हे। और चलथन ए डहन, आगू कोती बढ़थन और देखथन। जी। जय श्री राम। काय? अरे कहाँ यार? कहाँ गए? बड़ दिन बाद सामने हम। अरे कइसे करबे? रुक ना, रुक ना, हमर संगवारी मन ह अलकरहा दिन के बाद में संघरे हे अउ एकदम भल्ले खुश हो गए हे संगवारी हो मोला देख के। अउ जय राम घलो कहात बाबा हे दे सबो झन, ये दे सबो झन मोला जय राम, जय राम कहात हे। चलो बाहरी जान दे तो जाने बर। हाँ, हाँ। हो गे भाई, हो गे। एक कोती अतका भीड़ भाड़ चलत हे दे। हाँ, त कैसे होगा? घूमे चला। त एक कोती बड़ जोरदार लगत हे, अउ बड़ सुग्घर कन ले आदे पब्लिक मन बैठे हे, अउ मुंडन होए वाले, झालर उतारे वाले बुता घलो चलत संगवारी हो, आप देख सकत हो बढ़िया से। ठाकुर महाराज हल्का टाइप के भीड़ हे, अउ मस्त चुंडू मुंडू करत हे दे। त अइसनो बुता आज के दिन इहाँ मंदिर में होथे, बड़ सुग्घर ढंग ले अउ अच्छा ढंग ले होथे। अउ एक कोती भीड़ भाड़ बड़ बढ़िया लगे हावे हे। ये दे, हद दे मंदिर के नज़ारा देख सकत हो। अउ अभी बढ़िया से संझा के 4, 4:15 होत होही, लेकिन भीड़ ह अभी भी बहुत सुंदर हावे हे। अउ मेन मुहाटी में तो अतका भीड़ हे संगवारी हो कि अंदर जाए के कोई ऑप्शन ही नहीं लगत हे, काबर कि अभी भी भयंकर भीड़ लगे हावे हे। त अभी हमन ला सहसपुर वाले हमर संगवारी मन मिले हे, तेकर मन सन गोठ बात करत रहेन, गोठियाए गोठियाए हवन, अउ पुनः ओकर मन से गोठियात हे, अउ तहान हमन ए कर ले निकलबो। अउ ये दे कर होवत हे हवन के कार्यक्रम ह, ये दे, एमे हवन कार्यक्रम होइस हे, जेकर एक झन लइका सूत गे बिचारी हे, ये दे, एकर दाई कहाँ गे पता नहीं। अउ एक नंबर वाले गाना चलत हावे हे। अउ ए हरे मुहाटी, जे कोती ल जाना हे हमन ला अंदर कोती, लेकिन मोला नहीं लगत हे कि जा पाबो, काबर कि इतना भयंकर भीड़ हे। आप देख सकत हो, हा दे गदागद भीड़। हाँ, अउ साउंड बाजत संगवारी हो, मोर आवाज आत हे नहीं आत नहीं जानो, लेकिन ओकर आवाज तो बिल्कुल आत होही। वाह संगवारी हो, फोटो खींचत खींचत हमन हा थोड़ा से करांजन हो गए। अउ अभी फिलहाल मेला प्रांगण में घूमत हन ये कोती, अउ चुंदी हा ठाड़ ठाड़ असन हो गए हे। तभी हमर जस्ट पाछू में डोकी दाई हा मरमाड़े भजिया बना भिड़े हे, देख सकत हो आप। ये दे का भजिया मैं खुद नहीं जानो, लेकिन मस्त भजिया, आलू भजिया, आलू भजिया। दे हा मस्त मुम्हात हे इसकी के पूनम हा रोकवा हे अपना, काबर आलू भजिया खाबो इसी के रुके हन, लेकिन का करबे संगवारी हो, चुरन दे तब खाबो गरम गरम तात तात। अउ एक कोती अउ खाए के दुकान हे, ये हरे ओम प्रकाश यादव की चाट कॉर्नर, जेमे भयंकर खतरा टाइप के भीड़, दाई महतारी मन भीड़े हवे। अउ जस्ट पाछू में एकर ऊपर भजिया दुकान, अउ भजिया दुकान के बाद एक कोती आदमी मन हलाकान, वो हरे मिठाई दुकान, मिठाई दुकान में घलो भयंकर भीड़, तगड़ा टाइप के। अउ है ना, मुँह म आत पानी, कइसे आथे कि आत? आथे ना पानी। रंग रंग के सामग्री देखे के बाद तो कइसे लगत? बहुत पानी आथे। बहुत पानी आत। हकीकत में संगवारी हो, सामग्री देख के हमर मुँह में पानी आ गए हे, काबर के एक एक नंबर के सामग्री बनत हवे। ये अउ वो अउ, त खाबो हमन ह एक कनी बाद, है नी? ये हरे स्पेशल डिमांड में पहुंचे हुए चाट कॉर्नर वाले, ये है सियनहा चाट कॉर्नर। ये देख सकत हो, एकदम खतरा टाइप के बनावत हे बेचारा ह, जबरदस्त अउ मस्त लगत हे। बस चाट वाट के बनाई हे, ओकर तमाशा ह, ये दे स्माइल के साथ, क्या बात, लाजवाब बाबा, जबरदस्त बनावत हे। अउ मोला वीडियो शूटिंग करे में बिकट मजा आथे, अउ मैं रंग रंग के गोठियात होथे, ये दाई माता मन में लौट लौट के दिखत हे, कइसे करथे ठीक हे। अउ ये समोसा वमोसा के दुकान, अउ अभी अभी सोन सिंह अंकल के फोन आए हे संगवारी हो, तो कथे करथे जी के काबर कि वो गंवा गे हे, अउ ये आदमी फिर कइसन हो गए हे, काबर कि मैं कोती वीडियो बनाए धर ले रहे हूँ, तो वो फिर अकेला हो गए हे। जानते जलेबी मलेबी गारे, जानते जलेबी मलेबी गारे लगने जाना। हाँ। इकर मन सने दे, हैं? जलेबी धर के लिखबो का? जलेबी धर के? हाँ। भाई के नहीं, लेकिन जलेबी कोन खाई पगला? वो खुद एकदम जाल में उलझे टाइप के रथे जलेबी ह। आओ, तो हमर परहा लगइया महतारी मन ह मोला मिठाई लाबे के उड्डू के केहे हे। अब देखथों ला लेगन सकथों नहीं सकथों ते। मिठाई ढान तो भले भीड़ हे अउ चाट वाले दुकान भयंकर ज्यादा भीड़ हे। अउ काला चीज 10 में कथे हाडन, हाँ, ये वाले 10 में संगवारी हो दे। हाँ, ये 10 में अउ ये हावे कर बस में। खतरा टाइप के। अभी कोती लेवई देवई कहा चलत हावे, एदे डायमंड के, बड़ सुग्घर अकन ले चूड़ी दुकान, रंग रंग के, आहा दे आनी बानी रात रानी के चूड़ी, जबरदस्त टाइप के एदे। अउ एदे कप ला देख के मोला चाय के सुरता संगवारी हो, त चाय बा एक कर रहा, अउ हमन अभी हावन पाड़ा दहा, त का कर डारबे। अउ नरियर रकहा इहाँ के बम बम रथे संगवारी हो, एदे नरियर रकहा बेचात हे, एदे पाछू साइड से वीडियो बनात हों। अउ अहू आदमी ह काला नंगा जोर जोर से चिल्ला चिल्ला के बेचत हे। अउ ए हरे पावन गांव पाड़ा दहा, आप जम्मो झन के हार्दिक स्वागत करथे समस्त ग्रामवासी, ग्राम पंचायत पाड़ा दहा। अउ ए मंदिर के सीन आप जम्मो झन देख सकत हो। ये देख, यहाँ अथाह भीड़ लगे हे अउ अभी भी पब्लिक ह एकदम मारो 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 हो गए हे, भयंकर पब्लिक हे। अउ बिकट पब्लिक ह रेंगत हे, कई झन मन जावत हे, आवत हे, ऐसे तैसे चलते हे, अउ मोल भाव ऐसे चलत हवे। त अभी भयंकर भीड़ हे संगवारी हो। अउ पांडादाह ह खैरागढ़ के ले शायद तक संभवतः 4 किलोमीटर होही, का कथों, ज़्यादा दूरिया नहीं हे। अउ हमन तो ए कोती ला हन ढारा होके, डोंगरगढ़ होके, त हमन ला लगभग हमर गांव से ह 40 किलोमीटर पड़े हे आहन त। हाँ। त संगवारी हो, अभी अभी दे कका ह पहुंचिस हे, जेला कहत जान के हमन इंतजार करत रहेन, त कहाँ रहते हैं? मैं घूमे गे रहेंव यार बाहर। कहाँ? बाहर में गे रहिस भैया। ये बाहर के हे, मतलब, एकर मतलब ये हे कि ये ह कहाँ चो गे रहिस संगवारी हो, कहाँ तगड़ा जगह, कहाँ गे रहे? अरे गाँव गे रहेंव यार। त यहाँ एक से एक खाए के सामग्री देख के तोला कैसे लगत? बहुत अच्छा लगत भाई। हाँ, पहली बार आए हूँ मेला, बहुत बढ़िया लगत हे। अच्छा। अभी तक सुने रहे हूँ यहाँ के मेला के बारे में। अभी आए हूँ तो बहुत अच्छा लगत हे, साथ में तुमन आए हो तो बहुत अच्छा लगत हे। नहीं, हमन साथ में नहीं आ रहे भैया, हमन संग के साथ में। हमन संग रहे हैं। बहुत लेट से घलो निकले संगवारी हो, लेकिन ओकर बाद भी हमन संग रहे हैं। भाई। और अभी अच्छा माहौल हे, बाकी जान बहुत जबरदस्त टाइप के घूमत हे। ताबड़तोड़ टाइप के माहौल हे अभी। अच्छा समय पहुंचे हवा। वो वहाँ 12 बजे निकलते हैं भाई, बोला नहीं, निकल गए। इसे हाँ, रथ यात्रा कंप्लीट हो गई। हाँ, तो 12 बजे चालू होथे तो 2 बजे तक कंप्लीट किया। हाँ, 2 बजे से। 12 बजे आ रहे थे। दे दे तो सब पानी। तो मैं खेत गे रहेंव ना भाई, संगवारी हो, मैं खेत गे रहेंव। बरहा लगे चलत। बरहा लगे चलत हे। मैं खुद अंदर के हूँ, मैं काला बताऊँ, मैं किस टाइप के करिया गे हूँ, आप देख सकत हो मोला। बरहा लगे के मारे। बता दूँ, ये मन ह काका बात करे, संगवारी हो, सब दाल में कुछ काला हे, अउ कतिक कौन काला हे, तो मैं बाद में बताहूँ। एक से एक सामग्री हे। नाटक करत हे। अगरबत्ती वाले। आहा, जलेबी ल देख के मुंह में आगे पानी। तो एक कोती दाई हा, दाई करुआ के यार में हे। ये हा मरमाड़े भजिया निकालत हे दे। ये वाले भजिया खाना हे दबा के, और केक एकर बनत हे मरमाड़े, ये केक का कथे तेला, मिनी केक, जेला आदमी हा खा के केक ले कर देथे ते वाले। बढ़िया भीड़ हे। अउ मोला मोर संगवारी मन छोड़ के कहाँ चल दिस समझ नहीं आत हे। कहाँ गे यार? अरे, और जे रमेन भाई के बात करे रहेन संगवारी हो, यही हरे, ये देख। अउ एकर साली साहिबा से मिले रहेन हमन ओकरा, और ये देख, मरमाड़ी घूमत हे, अउ वहू भारी परहर हम मतई छोड़ के आ हे नांगा करके, त बाबू गारी दिही कहिके। ए, मोटा देख। हाँ, ये देख, ये देख, मोटा देखत हे। लेके खिलौना लेत हस? नहीं, मोर बर एक ठन जेसीबी ले देना। ट्रेलर, ट्रेलर। मोर बर ट्रेलर ले देना एक ठन। ए वाले लूहूँ कि सोचत में मोर बर। ये कहीं नहीं कहा है पगला। ये दे। हाँ, ये दे किहित भाई, ये दे। आओ, मेरे सुंदरू बाबू के लिए ये, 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 ये। पारी होती क्लेचर ह 20 रुपया में तीन ठन बड़े जन क्लेचर कथे। कहाँ यार, क्लेचर तो दिखबे नहीं करे, मंगलसूत्र भर दिखथे। त कुंवारा मन कर मंगलसूत्र का काम? अभी तो हमर बांधे के टाइम हे। हाँ। वाह, तभी तोर बांधे के टाइम हे पगला। अउ ए डहा दे सगना पुना खेले वाले दे लइका मन के खिलौना, मस्त मस्त। अउ ए टूरा मन मोर सोड़ देथे अउ कहाँ मसक देथे संगवारी हो कोती ले। अउ मैं ह मोर चटकाहा वाले मोबाइल से अभी वीडियो शूट करत हूँ, कतिक पन आत हे मैं नहीं जानों, लेकिन मस्त लगत हे, महूँ खुदे शूट करत हूँ त अलकरहा जबरदस्त टाइप के। काबर कि जे मोबाइल से शूटिंग करत हूँ ओकर चार्जिंग जम्मो उतर के तो स्विच ऑफ हो गए। अउ भयंकर खतरा टाइप के भीड़ अहू वाले गड़ी में एकदम अपन अपन ले पेली पेला चपकी चपका चलता हुआ हाथ अभी ढकेल दे रहिसे। तमाशा होत हे संगवारी हो। इकरा टेसिया टूरा मन बर रंग रंग के चश्मा के दुकान हे दे, अउ घड़ी घलो ले सकथो, जेकर टाइम अच्छा चलत हे। हमर तो इसने टाइम खराब हे संगवारी हो। हाँ, त ये बेचारा ह मनखे अभी अभी जबरदस्त टाइप के कमेंट करिस। अउ पहली इहाँ के मेला ह अतिक पन नहीं भरात रहिसे, लेकिन ये साल अलकरहा खतरा टाइप के भीड़ हे, जबरदस्त टाइप के नजारा दिखत हे दे। अउ वो कोती घाम आत हे, हत्ते। और सर्वाधिक मात्रा में भीड़ बजरंग चाट कॉर्नर ग्राम चिद्दो के आगू में अभी दे भयंकर भीड़ भाड़ लगे हुए हे। अउ एक कोती घलो वहाँ दे रंग रंग के ये दे लइका मन के सामग्री आए दे संगवारी हो, वहाँ दे बंदूक वाले भाई घलो पहुँच गए हे। अउ ये कोती ये दे लइका कुदाए वाले दे, ये कले लइका मन कूदे सीखथे। अउ ओहो, आनी बानी रात रानी के हे गोधना, गोधना गोधाले वाले ह ते चलत हे दे, गोधवाए बैठ गए हे भौजी ह। वहाँ दे मशीन वशीन ले सामग्री चालू करत हे। आइसक्रीम खाबो का? हैं? आइसक्रीम तो मैं नहीं खाऊँ, तुमन खा सकते हो संगवारी हो। अउ एक कोती चलत हे एकदम खतरनाक टाइप के रचुली। हाँ, लेत रहा, मैं आत हूँ। अउ आहते जान जबरदस्त टाइप के लइका लोग मन बा कूदे उदे के। तो ये दे। लाइफ लाइन मोर चोकोबार के बाद ये दे हमन आहन फालूदा दुकान, बादाम शेक स्पेशल वाले। और ये मन ह अभी फिलहाल तो ये आइसक्रीम ला खाने वाला है, तो खाओ और तुम लोग सर्दी में निपट जाओ। कौन? अच्छा, ये ह हमर गांव के रमेंद्र भाई के ओकर साली लगथे, बिचारी हे, ते घूमत हे अपन सहेली मन संग। अउ ए डहान घलो भयंकर भीड़, अउ खासकर एक कुदौला वाले मन अंगत भीड़ हे दे। सब कुदौला दुकान वाले मन रीता रीस होही त मड़माड़े धर के ला हे अउ कहाँ चकन दुकान लगा हे। एक, दो, तीन, चार, पाँच, सात, आठ ठन हे कुदौला वाले हे। ये दे। अउ पुलिस वाले मन, कका मन घलो घूमत हे दे। ये दे, लोड़ी पेड़गल धर के सबो अपन अपन सामग्री पकड़ के अउ फलूदा वाले हे। कितने का दो रे बाबा, ऐसे कहात हे दे। अउ ये मानव, आदि मानव मन ह दुनों झन आइसक्रीम खात हे। ये वाले सामग्री मोर से नी जम सके संगवारी हो, त मैं ह नी खाऊं। तो चलो त खात खात घूमहूं त नी घूमहूं का? काकरो चूही जाही कथो का? हाँ, तो चलो ए डहान। ए डहान तो कहीं नहीं है वो। ए डहान जस्ट अभी आत में दे। अंदर गे रहे ना, अभी अंदर एक नंबर सीन लगिस हे, वो देखे हन। अउ एक कोती भी बहुत जबरदस्त टाइप के सीन आप जम्मो झन ला दिखात हूँ मैं, हम मस्त लगत हे दे, खतरनाक टाइप के भीड़ भाड़। कृपया भैया नरियर का, ओहो, नरियर वाले दाई ह नहीं सुनत हे। कैसे नरियर? 20 रुपीज। ओके, ओके। तो नरियल देख सकत हो आप, एकदम जबरदस्त नया नया फ्रेश माल आ हे। नरियल ह एकदम 20 रुपीज के एकर रेट हे, 20 मतलब 20 रुपया। अउ अति अकन पाछू में बैकग्राउंड में गंजाए घलो हे संगवारी हो। तो नरियल के बुता ला हमन कट डरेन, अउ नरियल के बुता नहीं हे, एक कोती दूसरा चीज के बुता हे। तो दूसरा चीज में ध्यान देना हे। ओती मिर्चा भजिया बने के चालू हो गया, मैं मिर्चा भजिया कोती जात हूँ। अउ एक घाव अउ तुमन ला इहाँ भीड़ ला देखात हूँ, जे भल्ले भीड़ हावे। अउ अलकरहा टाइप के जनता जनार्दन मन ह आत हे, जात हे अउ सिकलात हे। ये दे, आप देख सकत हो, बड़ जोरदार लगत हे दे। बढ़िया से जौहर टाइप के। हद दे। अब एती चोकोबार वाले ह कंझट कट डरे हे चंडाल ह। ये दे। चोकोबार बोलो, चोकोबार बोलो कहात हे। मोर लाइफ लाइन, मोर एकर ये कुल्फी वाले अउ एकर चलत हे दबेली वाले। अउ गोला के दुकान ये दे जबरदस्त। ओ, ये है ब्रेड पकौड़ा। संगवारी, अभी अपन घर जाने वाला है और कुछ नहीं खाना हो गया, अभी निकला था। खाना पीना खाबो, अभी खाना खाबो संगवारी हो, काय नहीं कहीं कहीं खाबो, खाए जब एकदम अच्छी शर्म तो वीडियो नहीं बनावे। हाँ, ओकर खाथन तेला कोई वीडियो बना के दिखान नहीं दिखा। काबर कि रोज के वहाँ 2-3 हजार रुपया खा लेते हैं, मन तो पता नहीं चलता। नहीं, अतिक नहीं खाना, अतिक नहीं फेंक सकन संगवारी। 2-3 हजार पैसा के होगी, 20-30 रुपया। चल जाबो। तो वीडियो अच्छी लगी तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। खैरागढ़ क्षेत्र वाले मन बिल्कुल निवेदन है तुमन से। यहाँ ना वो लेकिन पूनम के फोन आ गए तो हमन जात हन घर, ओकर भाई के फोन आ गए, तो संगवारी हो, मिलथन नवा वीडियो में।